हूँ हमेशा ही मजदूरों आयो कारीगरों रे वास्ते बोलिया करूँ कि अपनी हाजरी बढ़ाओ, सरकार रो कहीं ना कहीं कानून लागू करो ताकि अपने लुगाइयों ने काम माथे नी जाणो पड़े। साहब, आप स्क्रीन माथे देख रिया हो, लुगाई कितो होंजो काम करे, लुगाइयों सिर्फ घर रे काम रे मोई फाब्या करे, बारे कमठा काम रे माथे जावे जणो अच्छी बात नी होया करे, लेकिन अपनी हाजरी कम जणो अपरे मजबूरी होया करे भेळा ले जाणे री साहब, क्योंकि अपनी थोड़ी बहुत हाजरी बढ़ाओ ताकि लुगाइयों काम माथे नी जा सके। एक आदमी री पगार ऊं साहब घर खर्चो को निकले न अपने टाबरों ने कीकर पढ़ा सको। इण वास्ते लुगाई एव आदमी ने दोयों ने काम माथे जावे जणो घर खर्चो पूरो होवे, एव आपरे टाबरों ने पढ़ा सके। साहब, 700 रुपयों घर खर्चालो खर्चो निठ निकलिया करे नी, 700 700 1400 रुपया होवे तो घर खर्चो ही निकाले, आपरे टाबरों ने पढ़ाई भी करावे, रूम रा भाड़ा है, हजार खर्चा होया करे आज रे समय रे मो। हूँ सभी मजदूरों एव कारीगरों ने आ ई बात बोलिया करूँ कि इतनी भी अपे मजबूरी में नी हो सको साहब, अपनी हाजरी बढ़ाओ तो बढ़े घणी है। अपे भेळा रळन सरकार हूँ कई कानून मांगो तो अपने कानून भी लागू कर सके, ताकि ये लुगाइयों काम माथे नी जा सके। मारी राय तो आ है कि लुगाइयों घर रे काम रे मोई फाब्या करे, कमठा काम माथे नी फाब्या करे साहब। बाकी आपरी राय कोई है कमेंट रे अंदर लिख्या। जय श्री राधे राधे।